सुवाति होतु सक्काय दिट्ठि विजिगित्थितं च सीताफलकं नाभियदत्ति चतुपगाये च विप्पमुत्रो तथापितानानि इदं संगे रतनं पणितं करोति पापकं कायेन वाचा अबोधो तस्य परिचाराय अबद्धता वित्तपदस्य इदं संगे रतनं पणितं नित्येन सत्येन सुवाति कणप्रभुवे यथा कुत्सितज्ञे हिमालयमासे पठनस्मिन् चतुकमन्दं परं अदेशै निब्बाणगामिं परमं यं विदुषे रतनं पणितं नित्येन सत्येन सुवाति वरो वरन्यो वरदो वरारो अनुत्तरो धम्मवरं अदेशै इदं विदुषे रतनं पणितं नित्येन सत्येन सुवाति हीनं पुराणं न वन्नति सम्भवं इदं संगे रतनं पणितं नित्येन सत्येन सुवाति यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि वा तथागतं देव मनुष्यपूजितं बुद्धं नमस्कामि सुवाति होतु यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि वा तथागतं देव मनुष्यपूजितं धम्मं नमस्कामि सुवाति होतु यानि भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि वा तथागतं देव मनुष्यपूजितं नमस्कामि सुवाति होतु भूतानि समागतानि ब्रह्माणि वायानि भवन्तु स्वयं कथनं पणितं तथागतेन तिष्ठते रतनं पणितं तेन सत्येन सुवाति होतु पणितं रतनं पणितं तेन सत्येन सुवाति होतु